कम से कम एको गो गाना तो तू धुरंधर भैया गा देता, जौना से शंकर जी खुश रहते, जौना से बुझाइत कि ना ई सावन के गीत मने ह माने एको गो गाना तनी अच्छा गा देता सावन के। तू मर्दवा जहिया से सावन शुरू भइल, हर साल तो एक महीना के मतलब सावन रहेला, असो 2 महीना के सावन रहल, लेकिन ओकरा बादो जहिया से सावन शुरू भइल और 15 गो दिन बाद सावन, 1.5 महीना तो खत्मे हो गई, 15 दिन और बाद सावन। लेकिन जहिया से सावन शुरू भइल बा आज तक ले तू खाली जानू आ सोना वाला गाना गौले बड़। माने एको गाना तहार ना होके जौन जानू आ सोना से हट के होके ये मैं सावन वाला, आ ओकरा बादो तहार कुछ जाना चमचा बालो जौन कहेला लो कि पूरा सावन धुरंधर भैया के नावे लिखा गइल बा। आ एको गो गाना ऐसा ना होके जौन धुरंधर भैया के जौन की मतलब घर परिवार हर जगह बजा सकत रह कि माने ई सावन के गीत हम बजाओ तनी। खाली जानू सोना माने भतार यार जितना बने अभद्र भोजपुरी में डालल जाला वही पर तू सावन मय गौले बड़। बताओ एगो है देदी वरदान एगो तार एल्बम आवेला सारेगामा कंपनी से, हमनी के बड़ा उम्मीद लागल एल्बम के संगे कि चलो भाई इतना दिन में एगो बुझाता कि सुंदर एल्बम माने लॉन्च होता धुरंधर भैया। लेकिन गाना सुननी है तो इहो जानू सोना वाला गाना बा का में अपडेट कैले बड़। एगो लड़की के बैठा दिल बड़ व्हील चेयर पर आ ओकरा के अपाहिज बना के ओकरे पर गावत रह जे जानू जाम तो तोरे के वरदान मांग ले भोला जी से। खाली तू जानू सोना के वरदान मांगे के माने युवा समाज के तू कौना ओर लेके जा रहल बड़ हैं, माने कौना कोगरी लेके जाता रह भाई। खाली मेहरारू या जानू सोना में एगो जीवन होला और कुछ में ना होला। कम से कम एको को गाना गा दे तो भक्ति माने दो माने बुझाई जी चलो भाई इस सावन के गाना माने हमार धुरंधर भैया के सुन के मियाज एकदम पवित्र हो गई, मन एकदम गदगद हो गई कि माने अब चला हा कितना अच्छा गाना गौले बड़े। माने वैसा गाना गा दे तो माने हमनी सन के कहीं बजैती सो तो तनी बुझाइत कि चलो भाई और कुछ ना तो धुरंधर भैया गावे लेनू कोनो गाना भक्ति तो बुझाला जे भक्ति ह। लेकिन भैया ऊ तो तू करब ना आना ऊ तहार गीतकार लोग करे दी, बबुआ विकास कर गीतकार बड़े। लेकिन अब हम क्या कहें कि अब तू अब राइटर के दोष हम ना दे, अब तू सेलेक्ट ऐसा गाना करत रह जैसन कि तू जैसा चाहत रह वैसा उ देता। तो कम से कम यही पर ध्यान देवे के चाहिए। बाकी तो मैं सावन बीत गई, एगो और तार गाना के पोस्टर आयल बा, वहू गाना से उम्मीद लागल बा। हमरा तो विश्वास नहीं जी मैं 15-16 गो गाना जब तू वही दे दल तो उ गाना गंगा आंसू गंगा जल भइल जौन टी सीरीज से तार मोशन पोस्टर लॉन्च भइल बा। अब ओकर उम्मीद बा जे उ कैसन बा। बाकी जितना लोग देखता उ लोग जाके सारेगामा हम भोजपुरी पर धुरंधर भैया गाना देख सकता जौन की ई गाना आयल बा वरदान दे दी भोला जी की का बा, वरदान टाइप का कोनो कैसेट के नाम बा जौन की इहो जानू सोना वाला गा दिल बड़े। वो लोग के जाके सुन सकता नहीं, सुन के आके कमेंट कर सकता नहीं। माने हमरा कहे के मतलब हमरा तारा गाना से लेन देन नहीं, हमरा तारा कोनो पर्सनली दुश्मनी नहीं का भैया। लेकिन हम भोजपुरी के नाते भोजपुरी समाज में रहे के नाते इंडस्ट्री के एगो हिस्सा रहे के नाते हम तारा के ही राय देता नहीं जे कम से कम ये टाइप के गाना ना होके चाहिए भैया। गावो पावर स्टार पवन सिंह गौले बड़े मर्दा गर्दा मिली ये टाइप के, लेकिन पावर स्टार पवन सिंह वहू टाइप के गाना गौले बड़े जोन की लागू कि ना भाई सावन हो तो वो ये टाइप के देता रहो तो वो टाइप के कम से कम देहल तार फर्ज बा। बाकी तू खाली जोहरे बेचबो तो ना हुई। लोग कहेला जे जहाँ मिठाई बेचाला वो जी और चीज बेचाला तो खाली मर्चे बेचबो तो ना हुई। कम से कम वो जी मीठो सामान रखे के पड़ी, तीतो रखे के पड़ी, तब ना दोनों के ग्राहक बढ़े आ तहार फैंस दोनों सुने वाला बढ़े। आखि तारा खाली इहे लोग सुनेला ना भाई, तारा के सब लोग सुनेला। बाकी उम्मीद करता नहीं जे कम से कम आगे जोन गाना 15 दिन और सावन बाई में जोन तू भेजबा कुछ अच्छा भेजबा। बाकी उम्मीद ही कर सकता नहीं, तारा से विश्वास नहीं कर सकत। बाकी जितना लोग देखता वीडियो के सब लोग वीडियो के खूब ज्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट करी। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।